में देखो ने घोना ऊभा है। अरे भाई साहब, भाई, यो कठे जावो? अरे मारे कोई बकरी कूद गयो। तो मारे कने देखो ना, तो मारे घोना। आओ भी माथे तू घोनी। अब मारी आप भी मैं लेन आयो। अरे आ सेम तू मारी घोनी है। मैं भी माली कटे उरी। राकेश कटे मेली घोनी है। अब मैं लेन आयो। अरे मारी है आ घोनी। और कटे मैं चोरी पर चोर कटे करी। तू है भले बिल में फोन कर लो। लेना उठे गोवन। हाँ, मैं लेना हूँ, हमारे ले जाओ, जो बकरी यहीं कटे ले जाओ। हाँ, तो मैं हमार थोड़ो सुत्ती पूरी आ जाए। मार का फुट्टू यो। फुट्टू मैं बता दे। ओ नहीं, मार घर रे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, राकेश जी, थोड़ा हालो, मार घोनी है, दूजा कोनी लेन गयो, थोने ठाई जे कि आ मारी घोनी। हालो बिन के ना, बदो थे मार हाथे। मार खुद की घोनी थन मैं दीन हूँ। देखो, मार कोई है, ऊभी हो, काटी कोई आगी जो घूम दीन, हम को क्या कर, और कुछ सबूत होवे लेन आओ। सबूत तो मेरे ला, मैं राकेश जी लेन आओ। राकेश जी, आओ भी देख लो, सेम घोनी है। आ देख लो राकेश जी, मां घोनी कट गई थी। हाँ, आई जे, राकेश जी देख लो, सेम टू घोनी है कि नहीं है? एकदम, मैं मार खुद री घोनी थोन दी उन टाइम। हाँ, एकदम है। और की कर, मैं लेन आयो। कद लेने आयो? अरे, आ घोनी सेम टू मारी है। मैं यो खुद कटौली, ये खोली। तो मैं बताओ, इन सबूत बताओ पहला। हाँ, सबूत। फोटो पड़्यो। तो मैं बताऊं, राकेश जी थोर फोन दो। विक्रम ने मैं कोई फोन करूं। हेलो विक्रम। हाँ। अरे फोटो मेलो घोनी रो बिनो। के रो बापू, उण दिन लेन आया था की रो? हाँ, बिन घोनी रो कोई दूजा धणी बण गयो। तो मार भेजूं। हाँ, मेल लियो। हाँ, आगो सा। बेगो मेल दो। आगो। कटे बताओ। नहीं। देख लो, आ देखो, सेम टू सेम घोनी। अरे देख लो। आ देख लो। आ एकदम सेम टू सेम घोनी थी। To copy. आ देख लो थे हम। तो मैं तो रुपया मोल लेन आयो घोनी। मोल लेन आयो, जो मान ठाकुर आ घोनी मार पाकी। तू जो मैं ही धणी, ए धणी ऊभी यो रे, मैं धणी कोनी बण्यो। है और कोई घर आगे जा पर निवड़ो करो। तो पंच फोन करो, पंच उठे है कि नहीं? पंचो न। हेलो पंचो। निवड़ो कराणो। कई हो? अरे कोई है बकरी, कोई दूजा धणी बलगा, मैं की पंचो न आ दो, निवड़ो टाइम हो जाए। तो आऊं आधे घंटे में थोड़ा गुड। हाँ, ठीक है, थे जल्दी आई जो थोड़ा। हाँ, ठीक। मोड़ो होवे। हाँ, ठीक, मार घर ही सो नी? हाँ, थारे ना घर आगे, इन राकेश जी घर हो। हाँ, आऊं। हाँ, तो। अरे, थोड़ो अटी निवड़ो करण आणो, आओ कनियो। ए बकरी कोई धणी बणगा। हाँ, ठीक, आओ। चल, ठीक है, पंचो आवे है अटी। पंचो। पंचो, घर आ गयो। पंचो, राम राम। राम राम सा, राम राम। अरे, बैठो। लो, बैठो। हाँ, बोलो सा, कई है थारे? पंचो, आ बात। अच्छा। देखो, ए घोनी रे धणी बणगा न घोनी मोर खुद री है। यो मो फोटो बता दियो तो ही सबूत नहीं आवे। घोनी है कि नहीं सा? घोनी है मोरी। मोर अटी एवड़ मैं मारे उतनी घोनी मैं एन बेची, ए नी, एन कोई घोनी। कितना बेची सा? वापस 5000 में दिन ए पाछी ए कन री जो घोनी थार कन कितनी साल री है? पंचो मार कर 2 साल रेगी घोनी, मैं कोई अटे एवड़ चरा तो एन घोनी गुम गई, जण मैं कटी निवड़ो लगायो, एक महाराज कट गयो, जण के है जण घोनी इन एरिया में जे। जण मैं अटी फिरन आयो, जण इन घोनो भे घोनी लाद दी। तो घोनो रो धणी कुण है? एरिया। अच्छा, घोनी के नहीं ऐसा? भाई मारे है घोनी, मैं रुपये टेक लाया। ए के, ए दो केवे थे, एक रुपया टेक लाया, बिन सबूत ही पड़ियो फोन रो। हाँ, सबूत पड़ियो, पण मैं रुपयो लेन आयो सा। रुपयो लेन आयो, किन कटे लेन आयो? रुपयो लेन किन को आयो सा? बिनु मैं बात करा, मैं इन हमार थोने टेकू। वो मार नंबर गा, हम लिखेगा। फिर यो आ मार घोनी। ए, चोरी री घोनी है, जण थे दो कोन बाकी हमार मैं पुलिस ने फोन करूं, मार कर दो। मेरी लड़ी मैं पीछे की मैं।